भाई वीडियो बना रहा है यार। हाँ, वीडियो बनाता हूँ भाई। कोई दिक्कत है? नहीं, अरे यार, दिक्कत क्या और फेमस नहीं, दिक्कत होगा तो डिलीट कर दूंगा ना। नहीं भाई, और फेमस कर रहा। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी सुबह के 6:30 होत हवय का देवा। देख सकत हा, आज मैं ह चीला कहे रहे बनाए बर, त चीला बनाए हे संगवारी हो। चाय अउ चीला करके खा के तहन मैं जहाँ फिर लानत हवय चाय, अभी चाय ह नहीं आए। ये देख सकत हा, चायो आगे ना। खावा ना, जल्दी लेट हो जी। ये दे चाय, ए अउ दूध चाय रे। त संगवारी हो, बड़े दई दूध लाने रहिसे, त दूध चाय बना, हाँ, कह रहिसे। चीला बनाए हन, हाँ। प्याज अउ जीरा डाल के। स्वाद आथे ना बढ़िया। मैं तो नहीं खाए, पहली बार खात हूँ। पहली बार में अउ बना डारे हन त कैसे? अउ डाले रहे त खाए हो त याद नहीं आत हे। संगवारी हो, देखथा कैसे बना हे, मस्त बने हे। अउ चाय अउ चीला, बहुने दिन के घर के याद आत रही त चाहिए, है कि नहीं? छत्तीसगढ़ी मन के व्यंजन है ना। खाथे ना सुबह के नाश्ता। सुबह के नाश्ता, हल्का नाश्ता नहीं। त बस से वो ये ज्यादा तेल पीथे। तेल नहीं पसंद करे ना। त संगवारी हो, देख सकत हवा, मैं सुबह सुबह के टाइम में अभी डहर म हवा का देवा। अउ आज डहर ह संडे, त सब झिन सुबह सुबह के ड्यूटी रथे संगवारी हो। ओकरे बर खाली हे अभी डहर ह, लेकिन सुबह भी बनेच हे रथे गा, चलतेच रथे। जेल डबल में बुलाए रथे, डबल ड्यूटी तीच मन जाथे का देवा। त फिर चलथन संगवारी हो। संगवारी हो, मैं है ना साइकिल चला, आधा घंटा लगथे मोला जाए म। त फिर देख सकत हस, जात हवन अभी। अउ ठंडी आज कम हेवय गा, त जैकेट वैकेट नहीं का दे हवं धोए बर, जैकेट ला दे दे हवं। देख सकत हवा, देख सकत हवा, जात हवन। फिर चलथन संगवारी हो, फिर कंपनी जाके फिर मिलथन। तो संगवारी हो, एती बूता आए हन ना, तेती पूरा जंगल टाइप के देख सकत हवा। तेती धुंधरा ल देखा, कैसे मस्त दिखत हेवय। सुबह सुबह के टाइम में एकदम मस्त धुंधरा नहीं रथे, शीत बाकी तइसने हेवय, देख सकत हवा। अउ पार्को में होही संगवारी हो, ओकरा पार्क हे तुहू में। चला फिर टाइम मिलथे त बतात हव तुमन ला, ठीक है ना। देख सकत संगवारी हो, एती पूरा जंगल ले देख सकत हा, मस्त हे। या हमन के पारा के संगवारी हो, कंपनी जो बनवाए हेवय, बनेच लंबा हेवय, दिखत होही। त ओकर हमन के कंपनी स्टार्ट हो जाथे संगवारी हो, देख सकत हवा। ए दे देख सकत हव, ए देख सकत हव पार्क ला। त एल दूसरा कंपनी बनवाए हे पार ला, बजाज सन्स ऐसे लिखाए हे। हमन के पार्क देखा, ओ दे नाम लिखा हे देखा कंपनी के। तो चलथन संगवारी हो, टाइम नहीं बचे मोर करा। देख सकत संगवारी हो, बड़े दई हा मोर बर एहे लाने रोल, नहीं बड़े दई? अउ अपनो खाथे रोल, देख सकत। बताना हो एती लाओ। हाँ, बड़े दई ल खाथे, अंडा वाला है नहीं बड़े दई? हाँ। अंडा वाला। ये दे मोरो बर लाने हे, हमहू खात आए हैं गा डहर म, अउ डहर म तो जानबेच करत हा, ये जगह बूता चलत हे, तेकरे बर नहीं बनाए वीडियो। नहीं बड़े दई? त अभी मोर जगह लाइट कटे हेवय, अउ मोर मोबाइल म चार्जिंग हे, अउ बाकी के में नहीं हे। देख सकत हा, कमरा अंधियार दिखत हेवय। देख सकत संगवारी हो, बड़े दई ह ना, कहाँ कहाँ घूमे, कहाँ कहाँ घूमे बड़े दई, बता तो आज। गोविंद दुर्गा कॉलोनी, अउ ये 2000 रुपया धर के गे रहे हैं, अउ ये दे अतकी बचे हे। अतकी बचे, काय काय ले डारे हे, देख सकत हा संगवारी हो। अउ कपड़ा उन्हा कुछु नहीं ले हन, लेकिन कैसे में अतने उठे? कैसे उठिस कते? नोनी तो जोड़त रहे बड़े में। कतना हे? सुने हैं। 150, 80, 100, 180 नहीं बड़े। ये 180। देखा संगवारी हो, बड़े दई हाथ के काय काय ले लग गम नहीं मिली। गम नहीं मिली। 2000। अउ 180 बचे हे, 2000। 180 बचे हे। अभी मच्छी ले जात हन हमन अभी मार्केट, अभी अउ हाँ, चल। नहीं बड़े, मच्छी मार्केट। ए, गोविंदगढ़ के मच्छी मार्केट हे, शेरपुर ला आगे हमन घूम। शेरपुर हाँ, मैं कहे नहीं, देखे, ये मच्छी नहीं लगे, देख भैया के मन में। अउ मैं जाके अलवा जलवा में बोजा जाए। अब मच्छी तो नहीं आ रही, मैं शेरपुर गे रहे। हाँ, मोती के साइकिल, आज साइकिल में गेन गा, वो जो तीनों बंदा गेन, तो वो कहे, "शंकर चल आज मच्छी मार लेंगे।" तो फिर झिनऊ जात रही तो दवा ले बर वो शेरपुर में। तो हमने मैं कहे, "चल फिर साइकिल में चलता हूँ, तू उधर से निकल जाना शेरपुर से, फिर मैं इधर आ जाऊंगा," कहे। हाँ, तो मैं है ना देख, गेन ना शेरपुर में, और पता नहीं कौन ना पैसा वैसा चुरात रही, रहित मारपीट, अंदर ही मार्केट के अंदर। देख, थप्पड़ ने थप्पड़, लाठी वाठी निकाल देते। मार के छोड़ दी फिर। मछली नहीं पड़े देखेंगे, तो मैं है ना कहीं, वो कहीं चल भैया ही ले जी कहीं। अब महू कहीं मैं मछली चिन्हे नहीं जाना, सरहा गलहा का को, वो तो ज्यादा नहीं करना पड़े। बने भीड़ रहते आज के दिन है ज्यादा। हाँ, अब भैया और संडे के ज्यादा महंगा रहते मच्छी। अरे, तो बाजार है ना। ए, और टंडारी का आदमी जाते ना, वो सीधा रास्ता पड़त होई है। और संडे के दिन तैयार हुआ थे। अरे अच्छा, बना के सब्जी उब्जी बना। तो संगवारी हो, अभी आ गए हमें मच्छी मार्केट ला, हे लेके, मछली में लेके, और बड़े दाई लाने हैं मुर्गा। और देख सकत हा, लाइट हा अभी नहीं आए। आए दे रुक्मिन भाई, काय कहत हस? मछली लाने हाँ। हाँ, पानी नहीं है। ता कामा नहीं मारिहाँ, धोइहाँ, कि रांधिहाँ। अउ सर जाई का रांधबो ता तो। हाँ, ये तो बात, रांध देवा। ये तो बात मैं सोचेच नहीं है संगवारी हो कि लाइट नहीं है, पानी नहीं है काके। ता देखबो संगवारी हो अगल बगल ला। अरे, और लेंटर करत हे, तेमेर कैसे करत हे? कति लानही रे, न टंकी ओकर लगे, न कुछ नहीं लगे तो। ये तो कैसे बिना है कि ओती के देहे होही ना कोई पाइप। अब होती आगे हुए, वो बात है। ना, छत में चढ़ तो संगवारी हो, करा ढलाई होथे ना, ते मेरे लाइट कटे है, सुबह के कटे है कहत हे। अब बन के मैं कंपनी ला मोबाइल ला जाना था, चार्जिंग करके ले आने था। तो मैं जब भी जाता संडे के संगवारी हो, तो संझा आए के टाइम में चार्जिंग करके ले आना। यहाँ के लाइट के भरोसा नहीं रहे, ओखरे बर में संडे के खास करके ज़्यादा। तो यहाँ मन के कमरा है संगवारी हो, देख सकत हवा, नानबुटी कमरा है, सब किराया लेथे 1500 रुपया सारा घर के हा बढ़ाए हवय। त देख सकत हा, ये सील आत हे एती पूरा अंगत अंधियार म हे, तभो ल दिखत होही संगवारी मन ला तो। त अउ बता, त मंडी जाबे कि नहीं जास? जहाँ ना कछु नहीं है, टमाटर नहीं है। फिर एक हफ्ता के मंडी करे बर है ना। हाँ। एदारी आलू कम लेबो। हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है। टमाटर और के तो संगवारी हो, अभी मंडी जाबो, 5-6 बजे असन जाबो। नहीं, 6 बजे। तो अभी 5:30 होइस हे, आधा घंटा हो, जान। घंटा हो। हाँ, 1 घंटा चल मान ले अभी। संगवारी हो, लाइट आ गए हवय, लाइट कटे रहिस हे, अउ पानी में, बाल्टी में पानी भर रहिस, त अतका मन बाल्टी सिरवा दे हन पानी ला। अउ देख सकत हा, मछली निमारत हे एती, अब पानी खतम हो गए। काय कहना चाहत हस ते? पानी भेजत रहन, पानी नहीं है। हाँ, गुडू। ओकरे बर आइस हे नी। तो देख सकत हस संगवारी हो, हमन एकरा चप्पल उप्पल लेत हेवय सब झिन। के रुपया कहा थे बड़े दे? देख सकत हस, एकर सब झिन लेत हेवय। अब घर जाके पूरा शॉपिंग करत हेवय। देख सकत हस। भाई वीडियो बना रहा है यार। हाँ, वीडियो बनाता हूँ भाई। कोई दिक्कत है? नहीं, अरे यार, दिक्कत क्या और क्या है? नहीं, दिक्कत होगा तो डिलीट कर दूंगा ना। नहीं भाई, और हाँ, फेमस कर रहा भाई। हाँ, सही अपना है। आईडी का तो नाम बता दे, मैं भी देख लूंगा। नहीं, अपने लैंग्वेज में बनाते हैं हम, छत्तीसगढ़ से है ना। अच्छा, कोई बात नहीं, जिसमें भी यार समझ तो आएगा, हाँ। देखेंगे। हो गया, देख लीजिए। बता दो हमें भी आईडी भाई, देख। अभी ज्यादा फॉलोअर नहीं है ना, इसलिए नहीं बताता हूँ, नहीं बताता हूँ। सगा संगवारी हो, एती के मार्केट है पूरा। त मैं छत्तीसगढ़ी में बनाथा ब्लॉग हमर। चलावा। कितने का भैया? 350। वीडियो बना लेता ना। 350। बढ़िया थे। ठीक है, वो कैसे ले लो? 350 का है। कम नहीं होगा भैया? कम नहीं है? 10 कम दे दो भैया। भाई के रख दे बड़े। रख दे। हाँ, 350। संगवारी हो, कपड़ा हे, मतलब मन आ गे नी, मन आथे कि नहीं आथे? त लेबे पड़े दी। वो कपड़ा मस्त हे, कहाथे। तभी पैसा नहीं है तो नीचे हो जाही वो तो। नहीं हो, बड़े हो जाही। कतका बड़े हो? तो नहीं होए। ये संगवारी हो, यहाँ के मार्केट हे, देख सकत हवा। एती साग सालन लगे हे, देख सकत हवा, एती सब्जी लगे हे पूरा अंगत। चलबो, ले दारा। दिस रे, अउ पैसा मांगत रही। ठीक हे, तो संगवारी हो, ओला हमन 250 में ले हन, 250 मोल भाल कर करके। कति हे? ए, पताल हे, देख सकत हे। टमाटर कैसे हे भैया? 20 के आधा किलो कहात हे। देख सकत संगवारी हो, एती के पूरा मार्केट हे। आलू लेना हे। प्याज लेना हे, प्याज। तो प्याज ह बने दिखत हे का? सूर्य आथे का एला? कतको महंगा अदरक रहे, नहीं बिसावा हे। कोन मन? कोन हे? पड़ोसी हे? पैसा आज मांगिस हे का? मीट उट बनात हे। भैया। ये तुच मन कर मांगथे, हमन कर कोन दिन नहीं। ये तिवरा भाजी संगवारी हो, देख सकत हवा। एती के तिवरा भाजी। एती के तिवरा भाजी। देख बड़े दई, लेबे हो? लेबो रे? है? बड़े बड़े, लेकिन वो पत्ता मन नहीं। एती के साग सालन। मोर आवाज ह सही आथे कि नहीं आथे, कोन जानी आप मन जगह। कहाँ गे गा? कति घूमत हा? अरे भाई, कहाँ घूम रहे हो? देख सकत संगवारी हो, एकर मिर्चा लेत हवन। नहीं बड़े दे। आज पूरा वीडियो में देखा पूरा मंडी के ला। और छोटे, क्या हाल है? 10 के धनिया कर देना। देख सकत संगवारी हो, एकर धनिया मिर्चा लेत हवन। काय करिहा, गरीब आदमी संगवारी हो। देख सकत संगवारी हो, रुक्मिन पटेल हे दे, जूस पियत हे भाई। का जूस हे रे? गन्ना जूस। हमें तीन गिलास पीस हे भाई। हमेशा काट मान गए भाई। हाँ। मेछा बन गए। और संगवारी हो, आज मोर कंपनी में ना 3 बजे छुट्टी होइस हवय, त 3 बजे छुट्टी होइस त आज मैं गे रहें संगवारी छोटे मछली ले शेरपुर। त शेरपुर गेन त ले ओकर ना बहुत खोजे संगवारी हो, त एक जगह मिलिस हे भी, थोक रखे रहिस वहाँ छोटे मछली ला। त ओला देखे, छू के देखेगा मैं मछली ले, और जब भी लेना है मछली त छू के भी देखना चाहिए। त मैं छू के देखे त एकदम पिलपिला गे रहिस हवय, तो मछली मतलब खराब हो गे रहिस हवय, ठीक है ना। त वो में एक झन दोस्त रहिस हे शंकर नाम के, तेला मैं कहें गा, "देख मछली को," कहे त वो कहिस हे, "ये तो खराब हो गया है," मतलब कहा के, त नहीं लेन, ठीक है। त ओकर आतेच रहेन हमन, इसने आ रहे त इसने लड़ाई हो गई शेरपुर में। वो कोन जनी ओला चोरी के इंजाम में ना ओला हे कर रही, पकड़दार रहिस हे, रंगे हाथ वो रहित पीटिस गा बपरा ला। अब काय करिहा, देखिहा तो दया आथे, लेकिन उसने काम नहीं करना चाहिए ना। अब चोराए कि नहीं चोराए, तेला नहीं कहे सकन, लेकिन फंसाइस हवय। त ओ करा ले मैं आए हव संगवारी हो से टंडारी मछली लांगा के, त ओ करा नहीं मिलिस। त ओ करा ले हमन अभी जानबेच करत हव, एला मैं ये तो बाजार ला आए हव त रिपोर्ट करत हव वीडियो ला। ठीक है ना, मैं बतात हव मोर साथ काय काय होइस तेला मैं बतात हव संगवारी हो। त संगवारी हो, बाजार उजार कर डारे हन पूरा, आज के दिन है ना पूरा बीत गया संडे है। त ठीक रही संगवारी हो, हमन के बुता रहथे ना, ठीकेच रहथे, जानबेच करत हव, बुता में करना है त काय करना है करके। त आज मैं बहुत थक गया संगवारी हो, जानत हव तो रहित गोड़ हाथ पिरात हे, काबर कि आज साइकिल ज्यादा चला दे हव, अभी शेरपुर गे रहे, तहन फिर ऊपर ला के फिर एती बाजार करेन, फिर मछली मार्केट गेन, मछली ले हे, तो संझा मछली लेके आए हव, बताए छव, ठीक ना। त आज गोड़ हाथ बहुत पिरात हे संगवारी हो, ज्यादा आज किला रहे, देखा रे, दवाई खाए पड़ही कुछ लागत, ठीक है ना संगवारी हो। त व्लॉग में बने रहा संगवारी हो, अभी फिर ठीक है संगवारी हो, मोर ब्लॉग ह जानबेच करत हे, इसने उसने बनथे, जैसे भी होथे तेला, ठीक है ना, मैं बताते चलत हूँ आप मन ला ब्लॉग में, ये सब रही। और घर गए तो देखे सब चीज शॉपिंग वॉपिंग बढ़िया से करत हे, अपन अपन काम, जे खरीदना है तेला खरीदत हे संगवारी हो। अब गरीब आदमी का का हे, जेला खरीदना रहथे तेला खरीदथन, मोल भाव करके, हम मोल भाव करके ही लेथन संगवारी, ये नहीं कि वो करना है, गरीब आदमी है जबकि जानबेच करत हव। त संगवारी हो, खाना ह आ गे हे, रुक्मिन ह लानिस हे खाना अभी, अउ अभी बजत हे 9 बजने वाला है संगवारी हो, 8:45 होए थे कतेवा। अउ देख सकत ह आज के साग ला, मच्छी साग है, देख सकत ह बढ़िया से बने हे। अउ एहा बड़े दई करके कुकरी साग है, पंजा ल दे हवय, नाने रहिस गा त मैं कतक कतक साग ला खाहाँ कके ना, खाली पंजा ल हेरवा ले हवा। अउ मोर ब्लॉग ह इसने रथे संगवारी हो, जे खाथन तेला खाथन कथन का, शरमाए वाली बात नहीं रहे, ठीक है ना? खाथन त भात मुर्गा, खाथन त मुर्गा मच्छी, सब जेला खाथन तेला बताथन, ये नहीं कि छुपाए वाले बात है, है कि नहीं? त फिर काय? त संगवारी हो, खाना पीना हो गए हवे, अब मैं काफी थक गए हवा ना, त ठीक है संगवारी हो, और हमन के ब्लॉग ला बढ़िया लागत होही, कुछ भी मस्त लागत होही आप मन ला, त लाइक सब्सक्राइब कमेंट कर दे करिहा संगवारी हो। एमा मोला बढ़िया मिलही कि मोर वीडियो अच्छा लागत हे आदमी मन ला करके, ठीक है ना। त फिर मिलथन संगवारी हो हमन के नवा वीडियो मा, तब तक के लिए गुड नाइट संगवारी हो।